जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं ह जावत हूँ रायपुर के पुन्नी मेला। सब ला पता ही होही कि महादेव घाट रायपुर में लगथे पुन्नी मेला ह। त महूँ जात हूँ, सुबह सुबह हरे। चलो जल्दी जल्दी चलथन। इहाँ तो बहुत बढ़िया मेला लगे हे, बड़े बड़े झूला भी लगे हे। बाकी बिहनिया के टाइम हे तो अभी ज़्यादा मनखे नहीं हे झूला झूले बर। चलो चलथन मेला के तरफ अउ हटकेश्वर महादेव के दर्शन करे बर। नरियर, फूल, बच्चा मन के खिलौना, बहुत सारा सामान लगे हे रास्ता में। चलो धीरे धीरे चलथन, भीड़ बहुत ज़्यादा हे। एदे गाय गरू मन तको आए हे। चूड़ी फुंदरी सबके दुकान लगे हे। खई खजाना तको लगे हे। बेलपत्ती, फूल, शंकर भगवान ला चढ़ाए बर, आइसक्रीम। यहाँ छोटे छोटे लइका मन तको आए हे। दान पुण्य करना होही त कर सकथो तुमन। ये दे बइठे बइठे हे सब। चलो चलथन। हटकेश्वर महादेव के मंदिर आ चुके हे। चलो अंदर चलथन। बाकी आज चंद्र ग्रहण हे, त बंद होही वैसे, तभो ले चलथन। सब तो जात हे, हमू मन चलथन। फूल पतरी सब धरे धरे हे, बेल, धतूरा। चप्पल ला उतार लेथन, चलथन मंदिर के अंदर में, देखथन कइसे हे ते। रायपुर के बहुत पुराना मंदिर हरे एहा। अब हमन पहुंच चुके हन हटकेश्वर महादेव के मंदिर में। दे बड़े बड़े घंटा लगे हे, सब बजात हे ओला। ये दे पहुंच गेन हमन मंदिर में। बाकी चंद्र ग्रहण हे अउ सूतक लगे, तेकर सेती भगवान मन ला ढक दे हे अउ बाहर से दर्शन करत हे। त आपू मन कर लो दर्शन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।